भूगदास कह रहा है, अहंकार के रहल राजा या अहंकारिया देई के या डरिया, राजा या अहंकारिया देई के या डरिया, सोनवा का मूरत बनाए रुतबा जमावे खातिर, के रुतबा जमावे खातिर, दिहल ढिढोरा पिटवाए रुतबा जमावे खातिर, दिहल ढिढोरा रुतबा दिहल ढिढोरा पिटवा, दूरा मैदान में खड़ा करवाई दिहल, सभी प्रांतों के अधिपति बुलाए लिहल, सभी प्रांतों के अधिपति, एक मूर्ति बनवा के खड़ा करवा दिया, सभी नगर जिला जवार के लोगों को बुलाकर कह रहा है, झुक के नजरिया करो नमस्कारिया, झुक के नजरिया करो नमस्कारिया, सुनो सब सिरावा झुकाए रुतबा जमावे, रुतबा जमावे खातिर, दिहल ढिढोरा पिटवा, रुतबा जमावे खातिर, दिहल ढिढोरा रुतबा जमावे, अपना रुतबा जमाने के लिए सभी लोगों को बुला लिया, वही में 3 लोग होन, वो बात मानत नहीं होन, कैलन का 3 पुरुष न यज्ञ स्वीकार कैला, आज्ञा स्वीकार नहीं किए तो किए का राजा, दंड देवे के राजा लाचार भइले, दंड का देखो तीनों लोगन के, भट्ट के लवरिया भूप बलकारिया, और भट्ट के लवरिया भूप बलकारिया, तीनों को दिया फेंकवाए रुतबा जमावे खातिर, के रुतबा जमावे खातिर, दिहल ढिढोरा पिटवाए रुतबा जमावे खातिर, दिहल तीनों भक्त के करहलन, तीनों यीशु के भक्ति में पागल रहे, रात दिन उनके चर्चा में लागल रहे, सुन के पुकारिया भक्त भय हरिया, अरे सुन के पुकारिया भक्त भय हरिया, चल दरस हरसाय रुतबा जमावे खातिर, के रुतबा जमावे खातिर, दिहल ढिढोरा पिटवाए रुतबा जमावे खातिर, दिहल ढिढोरा रुतबा जमावे, ए भैया ये बहन, जौने समय तीनों को भट्ठा में फेंकवा दिया राजा, हर एक अचरज भई, अचरज का हुआ, चमत्कार हो गया, बड़ा अचरज भइल नीप देखे नजर, चार को यज्ञिया में मनई जबर, राजा सोच गया इस भट्ठा में जो 3 लोगों को मैंने फेंका था, ये 4 लोग उसमें टहल रहे हैं, हर नजरिया
रुतबा जमावे खातिर दिहले ढिढोरा पिटवा ये रुतबा जमावे खातिर दिहले ढिढोरा हर जौने समय 4 गो मनई के देखत हमन 3 थे भक्त देखे प्रभु जी घूमत हमन मन न जलत हमन वही में टहरत हैं। तो भल का अंतिम लाइन है गर्दन में गरुआ गरिमा छुमंतर भइल भुवनेश्वर कवि प्रभु कृपा हो गईल रुतबा जमावे खातिर दिहले ढिढोरा पिटवा ये रुतबा जमावे खातिर दिहले ढिढोरा